जेजूक रेकात धाडलोलो पूण जेजू थंय पावलो ना लाजारूस बरो नासलो पूण थंय जेजू आयलो ना मोतोच पुत्तो 4 दिसांनी कोणे येवन सांगलें तांकां जेजू वाटेन येता तुमची खबर घेता सोदता तुमकां मार्ता उठोन गेलें धांवून आतवी चिंतना मोतीन खेवो सोमया तूं येतलोय म्हूण भाव म्हजो आशेन रावो आमचे थंय घोट्टा तितलें केलें तांकलें ना भावाक दवरूंक जिवो दोनया तूं आयलो नाय वेळार पावलो नाय पालोलो दिवो 4 दीस आमच्या आवड्याचो जालो चुरो वेळार पावलोय तूं लाजारूस जागो बरो 4 दीस आनी उपाय उरोक ना खरो आमचो आदार आमचो दी तूंच आसलोय आला शिरो देवाचें चिंतप मनशाचें न्हय मरण तें आख्याय वाड्याक गाजता जेजू भावार्थाचो फळ येता पूण ताका आदवेंच दिसता जितून पळयात भावा भयणानो दिसता तशें कितेंच नासता लेक पासून जाल्यार पूण आपल्या वेळार जेजू हाजीर आसता 4 दीस आमचे सोवे आयज अशेंच घडटा मागता तेन्नाच मेवना तूं आमचोय भावार्थ बिगडटा 4 दीस जाय तर आमचोय संवसार बुडटा तोरूय देव काकलूच सा आमची तो काकूत कोत्ता जेजू म्हणटा फोंड उकोड आनी भावार दोरात काळजान मार्ता म्हणटा नाका सोमया 4 दीस जाले येतेली गाण लाजारूस उठ आनी भायर तूं सर जेजू हुकूम दिता उतरां लाजारूस जिवो जाता बापाक मोयमान दिता सोगोड बागोवन मार 4 दीस जाल्या तोर कांयच दियेना काय आपल्या वेळार देव दितलो वयर सकल तूं जायना काय 4 दीस देवाचे पदवेक तूं भावना काय शिमेर नासलोलो मोग भावार धालोय ना काय भावार काळजान रिगोय दिवो पालोय ना काय